संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों हिना निषाद अउ आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल हिना निषाद सीजी में। संगवारी हो, आज सुत के उठे हों, देखथो कि घर में कोई नहीं है, काबर कि सब अपन अपन बूता में लगे हे। का बूता में लगे हे, ये हरे कि अभी सब्बो झन गे हवे पेरा लाए बर खेत में, काबर कि खेत डाहन हवे ना, तेमन ला जलावत हे, इसे कहिके। त एक जगह के ला जला दे हे, त अउ दूसरा जगह के जावत हवे। अउ सुबह सुबह के बेरा में सुत उठ के मेंहा रांधत हवों साग। देखो, ये हरे भाटा के भरता, जो कि मेंहा एला बनात हव। एला बनाए के बाद में नल ह चालू हो गे, नल चालू हो गे त थोड़ा पानी भी भरना हे संगवारी हो। देखो, सब्बो बुता ल करके मोला सिले बर भी लागही। अउ संगवारी हो, रात का सोचे ये रहे हों कि काली सूत के उठूँ अउ कुछ बुता नहीं करों, सीधा सिले बर बैठूँ। अउ वैसे तो सुबह के खाना ला अधिकतर मैं ह नहीं बनाओं। एक तो पापा ह बैठे रहिथे चूल्हा कर, इसमें तो उही बना देथे या फिर माँ ह बना देथे। मोर काम हरे पानी भरना अउ मांजे धोए के रथे, मांजे धो देथों, पोछा लगाना, पानी अउ पोछा अउ बाहरी तो मोर फेवरेट है, इसने समझ करे नहीं पाए तो मोर करे लागथे। लड़की मन के इही बुता हरे कि साफ सफाई वाला में अधिकतर रथे। त चलो पानी भरथन। तो संगवारी हो, मोर पहला काम शुरू होवत हवे पानी भरई, काबर कि हमन ला जल्दी पानी भरना है। हमर डहान पानी के एकदम दिक्कत हो जाथे संगवारी हो, तो ज़्यादा टाइम तक नहीं चले नल ह। अभी तो फिलहाल बहुत पान मस्त चलत हवे गर्मी के दिन में, अउ ज़्यादा गर्मी बढ़ही ना, त एह चलत हे, त ओह थोड़ा एक कन चले बर, मतलब एक कन चलही। अउ त चलो, ये काम ला हमन कंप्लीट करथन। तो संगवारी हो, भाटा ह एदे भुंजा गे हे, जो कि मैं बनात हूँ भाटा के भरता। अउ ये देखो, इस टाइप के हो गे हे ये दे। अब मैं ह टमाटर वमाटर ला काट रहे हूँ। ये देखो। टमाटर डाल दे। टमाटर डला गे, टमाटर के साथ साथ नमक डालबो ताकि जल्दी से गले। हाँ, अभी बाद में। तो संगवारी हो, ये तो बनत हे भांटा के भरता, वतनिया कन ह नइ पूरे हमर घर। अउ तेकर सेती मैं एक कन अउ डालत हूँ टमाटर, ताकि टमाटर के चटनी अइसने टाइप के बने। संगवारी हो, एक सबसे बड़ा चैलेंज ये लेत हूँ कि ये घर के काम के साथ साथ मैं ह आज पूरा के ठक ब्लाउज सिल हूँ, के ठक सिल हूँ। बता। संगवारी हो, इसने बिना, मतलब, काम बूता करे ही, मतलब, माँ के हेल्प के अनुसार वो ह सुबह का रांधे, त वो ह पूरा हेल्प कर डरे ना, त मैं ह दिन में, मतलब, चार ठक सिलों, चार ठक सिलों, अउ वो भी डिजाइन विजाइन डाल डुला के घलो, अउ एती तेती कर कुरा के। तो संगवारी हो, चैलेंज ये हरे कि चार के डबल हो जाही आठ, अउ आठ ब्लाउज सिल के आज दिखाहूँ, अउ जब तक नहीं सिलाही तब तक नहीं सो। ये मोर चैलेंज हरे, चलो देखथन ये पूरा होथे कि नहीं हो। तो संगवारी हो, चलो अब समय होथे शुरू। अब ये पूरा घर के काम ला निपटा के ओकर बाद जाहूँ मैं शीतला। शीतला काबर जाहूँ? शीतला जाहूँ रंगोली छापे बर, काबर कि अभी नवरात्रि के सीजन चलत हे ना, तो मोला जाना है रंगोली छापे बर। तो संगवारी हो, चलो एती काम ला निपटा देथन, वैसे तो रांधे बर ओला कर दूँ। संगवारी हो, वीडियो बनात बनात साग ह घलो चुर गे, पता नहीं चलिस हबे। अउ वैसे तो मोला सुबह कन के रांधे बर अब्बड़ के असकट लागथे। अउ संगवारी हो, देखो, रील्स बनात बनात अउ वीडियो बनात बनात साग भी चुर गे। ये दे, ये हरे भांटा के भरता। अब सोचत हो कि कैसे एकदम हे असन दिखत हे, पानी पानी असन ऐसे कहिके। तो संगवारी हो, मैं पानी डाल दे हूँ, काबर कि सूखा असन ला ना खाए नहीं धरे, ये झोर होना चाहिए हमर घर बर। सूखा नहीं खाए जाए, सूखा बना देवे तब ओकर दाल बनाए लागी, तेकर ले अच्छा दाल नहीं बना के मैं मस्त एक कन पानी डाले हबो। ये देखो संगवारी हो, ये चूर के तैयार हो गए। अब इसमें डालना है हमला धनिया, उसके बाद फिर मोला एकर बाद लगाना है, झाड़ू लगाना है, पोछा लगाना है। अउ का पता, ये देख झना हेबे, त येला मैं लगाए बर भी बोल सकथो, अउ लगाही अउ नहीं लगाही तेकर हाथ में है। पोछा अउ झाड़ू लगाना रहिस हे। तो संगवारी हो, कोन जनी लगाही, नहीं लगाही, चल नहीं लगाही, तब कोई बात नहीं, 5 मिनट के सवाल है, 5 मिनट में बहार लेबो, 5 मिनट में पोछा लगा लेबो। अउ ओकर बाद तो हो गे बुता, वो गोबर कचरा ला तो मैं नहीं करों, माँ हा आके करही। त चलो अब ये चूर गे, अब हमला बनाना है रोटी, खपुर्री रोटी, अउ ओकर बाद बनाना है भात, भात के बाद तहान नहाए जाबो, नहाए जाके अपन काम। चलो अब बनात हन रोटी। तो संगवारी हो, पूरा आठ ब्लाउज हे। ये एक, दो, अउ ये तीन, अउ ये चार, ये पाँच, पाँच ए हो गए, अउ छः ए दे, छः, अउ एक के सात हे, अउ एक आठ, ये देखो आठ। त ये आठ ब्लाउज ला आज के आज सीना है, चाहे कुछ भी हो जाए, सीना है मतलब सीना है। त चलो संगवारी हो, ये जो चैलेंज ले हन, ओला पूरा करे के कोशिश करथन, अउ कोशिश का वो करके रहूँ। अउ अभी मैं नहाए नहीं हूँ, एला काटहूँ, ओकर बाद नहाए जाहूँ, नहाए ला आके सीहूँ। त चलो बने रहो। ओए, मैं एके संग ला पूरा तीन ठा ला काटहूँ, त जल्दी होही। अउ ना, ये हरे मोर संगवारी के, वहू ला आथे सिले बर, लेकिन ओकर बाबू आहे ना, जो कि हमन देखाए रहेन आप मन ला ब्लॉग में, अउ होली के दिन भी देखाए रहेन अउ पायल गे रहेन त ये हरे ओकर ब्लाउज, ये देखो तीनों के तीनों ब्लाउज, जो कि दू ठा ला सीना है डिजाइन में अउ एक ठा ला सीना है प्लेन। त ये तीनों जठा दे, एला बनाबो हमन प्रिंसेस कट। पेरा डोहारने में, पेरा को रचने में। इसको भी दिखा देंगे। संगवारी हो, चैलेंज में मैं ह लगे रहे हूँ, लेकिन चैलेंज ना पूरा करत हवे सब झन मिलजुल के, इतना पूरा करत हे। यहाँ देखो, ये मन फिलहाल अभी वायरिंग में लगे हे, काबर कि ये जगह लगाना है लट्टू, अउ कपड़ा मन हे हवे ना, त अंधियार में दिखत नहीं है। अउ एकर बर एक घाव सिल चुके हो मैं ह के ठक। Hello guys. अउ संगवारी हो, अभी अउ लाहे एकदम अच्छा अच्छा लाथे। एकर जब भी लाथे ना, एकर लुगरा ट्रेंडिंग ट्रेंडिंग असन रथे, तिसने असन रथे। अभी सिलवा के लेगे हे। अउ हमर घर के देखो, रंगा बिल्ला मन अइसने सुते रथे, मुहाटी रखत हे। संगवारी हो, देखो, मैं मस्त ट्रेंडिंग ब्लाउज सिलत हो, जो कि ये हमर संगवारी के हरे, अउ ओला सिले ला आथे, लेकिन ओकर नानचुक बाबू आहे ना, तेकर सेती वो नई सिल पात हे, त मोला दे सिले बर। ये वाला डिजाइन ला डाले ल किस हवे, अउ ये डिजाइन के मैं ह बहुत अकन बना डरे संगवारी हो। देखो, बहुत अच्छा दिखत ना। एकर पूरा फाइनल लुक ला ना आप मन ला पूरा सिल के बताहूँ। देखो संगवारी हो, तो चार ब्लाउज ह कंप्लीट होइस हवे 9:30 बजे। 9:30 बजे एकर सेती कंप्लीट होइस हवे, काबर कि मशीन ह इतना ज़्यादा बिगड़त रहिस हवे, धागा ह घेरी बेरी टूटत रहय, धागा कसाय नहीं, एकदम ढीला ढीला हो जाए। हदास होके मैं ह चल देंव झांकी देखे बर। मैं झांकी देखे नहीं जाऊँ कहत रहूँ, सिलहूँ इसी के, लेकिन दिमाग खराब होगे, तेकर सेती मैं चल देंव झांकी देखे। संगवारी हो, अभी गे रहेन हमन झांकी देखे बर, अउ करीबन बजत हे, के बजत हे? 11 बज के 8 मिनट होत हे। अउ संगवारी हो, मैं एक ठा चैलेंज ले रहूँ ये कि आठ ब्लाउज सिलहूँ अइसे कहिके, लेकिन आठ ब्लाउज नहीं सिल पाहूँ। अउ काबर नहीं सिल पाहूँ, मशीन इतना खराब होत रहिस हे, मतलब धागा हा ओकर सिले वाला हा इतना खराब होत रहिस हे कि का ही बताऊँ। संगवारी हो, चलो आप मन ला देखाबो सिलाई वाला ला कि कइसने कइसने ब्लाउज सिलेन तेला नेक्स्ट ब्लॉग में आप मन ला देखे बर मिलही। त चैलेंज तो मैं हार चुके हूँ, काबर कि पाँच ठा ब्लाउज भर सिले हूँ, अभी पांचवैया ब्लाउज में धागा इतना हे होइस हवे ना, नीचे वाला धागा उभरे उभरे होइस हवे, एकदम हे हलाकान हो गे रहो, तेकर सेती ओला सिले बर छोड़ देंव। त संगवारी हो, अउ नेक्स्ट टाइम अउ चैलेंज लेबो त ओला जरूर पूरा करके देखाबो। तब तक के बाय बाय अउ गुड नाइट।